नमस्ते प्रणाम। हम गीतकार दुर्गेश बेदर्दी और आज बहुत ही ब्रांड गाना हाई लेवल के लिए कल मैंने सैड सॉन्ग वाला गाना हवे और नया कलाकार भी पुराना कलाकार जेकरा मर्जी ये गाना के गा सकता है। एकदम दर्दनाक गाना बा। तो आप सबके मुखड़ा सुनावे जा रहा तो सुनी कैसे बा कि केतना दिन लागल दिल के मनावे में केतना दिन लागल दिल के मनावे में अखिया थक गइल बा लोर बहावे में हो अखिया थक गइल बा लोर बहावे में केतना दिन लागल दिल के मनावे में हो केतना दिन लागल दिल के मनावे में अखिया थक गइल बा लोर बहावे में हो अखिया थक गइल बा लोर बहावे में। तो ई रला मुखड़ा। और अब आप सबके अंतरा सुनावे जा रहा अंतरा सुनी कैसे बा। हो तू शादी के चली गइलू ससुराल में अपन मजनुआ के छोड़े हाल में हो तू शादी के चली गइलू ससुराल में अपन मजनुआ के छोड़े हाल में अबू हाथ रहे साथ के कर छुड़ावे में अबुल हाथ रहे साथ के कर छुड़ावे में अखिया थकी गइल बा लोर बहावे में हो अखिया थक गइल बा लोर बहावे में। तो ई रला अंतरा और लास्ट अंतरा खातिर हम हर वीडियो में बतावानी भैया कि लास्ट अंतरा खातिर आप सब हमारा नंबर पर कॉल कर सकतानी। जे भी गाय के गाना पसंद बा कि हाँ हमारा भैया ये गायक बा तो हम आराम से व्हाट्सएप के माध्यम से लिख के आपके पास भेज देम, आराम से गा सकतानी। हाँ पर्सनली में जे गाना लिखावे चाहता तो पर्सनली में गाना लिखावे खातिर पैसा लगेला और बहुत कम बजट में गाना लिखेनी यूट्यूब पर चढ़ावतानी। एकरा से ब्रांड गाना लिखेनी और जी म्यूजिक बनवावे चाहता तो म्यूजिक बनवावे खातिर भी हमरा संपर्क कर सकता नहीं। कम पैसा में ब्रांड म्यूजिक हमरा यहाँ बनेला और जी गाना रिकॉर्डिंग करावे चाहता तो रिकॉर्डिंग भी हमरा यहाँ होला। हमारे खुद के अपन स्टूडियो बा बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर बाजार गोपालगंज बिहार में हमारा स्टूडियो बा। रहे खाए के पैसा ना लगेला, आप सब आके रह के गा सकता नहीं, कौनो दिक्कत परेशानी ना होई। ओकरा बाद सिखा के गावल जाला। जे भी नया कलाकार बा चाहे पुराना बा बढ़िया तरीका से सिखा के गावल जाला। तो चलिए ये चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय मां सरस्वती, जय हो।